त संगवारी हो, नमस्कार अउ जय जोहार। कइसे हो आप मन? सब बने बने? संगवारी हो, आप सब झन जेन बेसब्री से इंतजार करत रहे हो जेन फिल्म के, यानी कि जानकी मूवी के, वो जानकी मूवी बहुत जल्दी आप मन ला देखे बर मिलही। मगर कइसे देखे बर मिलही, कहाँ देखे बर मिलही, ये बात ला आज पूरा वीडियो में जानकारी लेबो। ओकर पहली संगवारी हो, आप सब झन अगर नए हो तो चैनल ला सब्सक्राइब कर लहू, फॉलो कर लहू, काबर कि अइसने नवा नवा जानकारी आप तक पहुँच सके तेकर पाए के। संगवारी हो, आप सब झन के जेन बेसब्री से इंतजार रहिस, वो खत्म हो चुके हे। बहुत जल्दी आप मन ला जानकी मूवी ह देखे बर मिलही। जी हाँ संगवारी हो, मैं वही जानकी मूवी के बारे में बात करत हूँ, जेन कुछ कारण अउ वजह से कुछ महीना पहली एला सेंसर बोर्ड के द्वारा से रोक दिए गे रहिस हे रिलीज करे बर, और सिनेमा घर मन लगे से मना कर दिए गे रहिस हे। संगवारी हो, आप मन ला मैं बताना चाहता हूँ भाई, जेन एन माही फिल्म प्रोडक्शन और जानकी मूवी के निर्माता और निर्देशक माननीय मोहित साहू जी के द्वारा से एक सोशल मीडिया में वीडियो डाले हे, जो कि सोशल मीडिया में वीडियो डाल के स्पष्ट रूप से बोल चुके हे कि जानकी मूवी आप सब झन ला बहुत जल्दी, चाहे सिनेमा घर के माध्यम से होए, चाहे ओटीटी ऐप एन माही फिल्म प्रोडक्शन के द्वारा से आप मन ला देखे बर मिलही। ऐसे करके वह वीडियो डाल चुके हे संगवारी हो, और ये हा बहुत जल्दी आप मन ला देखे बर मिलही जानकी मूवी ह। मगर एक चीज अउ बताना चाहता हूँ भाई, ये जेन जानकी मूवी ला देखना है आप मन ला, तो 21 नवंबर 2025 को आप मन ला नजदीकी सिनेमा घर में होए, चाहे एन माही फिल्म प्रोडक्शन के द्वारा से होए, आप मन ला देखे बर मिल जही। ये बात ला स्पष्ट रूप से बोल चुके हवय मोहित साहू जी ह। मगर ओकर पहले एक चीज अउ बताना चाहता हूँ भाई, एन माही फिल्म के जोन अर्निंग होथे, यानी कि ओटीटी ऐप के माध्यम से कई प्रकार के फिल्म देखे बर मिलही, मगर ओकर जेन अर्निंग होथे संगवारी हो, वो अर्निंग ला माँ मालती देवी फाउंडेशन माँ के द्वारा से लगाए जाही। मतलब कि कई लोगन मन के जेन मददगार लोगन हे, ओकर मन के मदद करे जाही, चाहे वो बाल आश्रम होए, वृद्धाश्रम होए, चाहे शिक्षा होए, चाहे स्वास्थ्य होए, ओकर ऊपर पैसा लगाए जाही। मतलब कि एक प्रकार के कहा जाए तो संगवारी हो, जो लोगन मन ला जरूरत है, ओकर हिसाब से फाउंडेशन के तहत म लगाए जाही। ये बात ला स्पष्ट रूप से मोहित साहू जी ह बोल चुके हैं। त संगवारी हो, जानकारी कइसे लगिस, एला कमेंट करके बताहू, और काला काला बेसब्री से इंतजार रहिस हे जानकी मूवी ला देखे बर, वो मन 21 नवंबर 2025 को तैयार हो जाहू। और कौन कौन ला देखे के बाद अच्छा लगिस हे, ओला भी कमेंट करके बता दहू। और साथ ही साथ भाई, नवा हो तो चैनल ला सब्सक्राइब कर लहू, फॉलो कर लहू, काबर के इसने नवा नवा जानकारी आप तक पहुँच सके तेकर पाए के। त ओतका म फिर भाई, जय जोहार अउ जय छत्तीसगढ़।